आकाशवाणी एट 90। समस्त श्रोता मितान अउ समस्त आकाशवाणी के अधिकारी, कर्मचारी अउ उद्घोषक, उद्घोषिका भाई बहिनी मन ला मोर तरफ से, याने बिलाईगढ़ छत्तीसगढ़ के श्रोता रोशन लाल देवांगन के तरफ से राम राम, जय जोहार। संगवारी हो, मैं हा सुबह 7 बजे से शाम के 7 बजे तक रेडियो सुनथंव अउ मोर व्यवसाय हे कपड़ा बुनकरी, संबलपुरी साड़ी बनाना। बड़ा ही हर्ष के बात हे, ऑल इंडिया रेडियो के प्रसारण ह 90 वर्ष पूरा करे जात हे। एकर शुभ अवसर म हमन देवांगन परिवार बिलाईगढ़ से हार्दिक शुभकामनाएं देवत हन। हमन बहुत भाग्यशाली हवन कि हमन ला रेडियो सुने के मौका मिले हे, जेकर आधार पर हमन ला शिक्षाप्रद, ज्ञानवर्धक जानकारी हमेशा मिलत रहिथे। आज रेडियो हावे त हमन जो जानकारी हमन ला मालूम नइ रहे, ओ ह आज आकाशवाणी के माध्यम ला हमन ला मिल जाथे, जेकर ले हमर जीवन सुखमय रूप ले बीतत हे। काश अगर रेडियो नइ होतिस त का होतिस? आकाशवाणी एक शिक्षा के सागर हे, ज्ञान के बहती नदिया हे, जेमा हमन जैसे श्रोता मन ला डुबकी लगाए के मौका मिले हे। आकाशवाणी के माध्यम ले हमन तन मन में छुपे अज्ञानता रूपी मैल ला धोवत हन। संगवारी हो, 20 अगस्त के श्रोता दिवस हावे, त रेडियो के माध्यम ले सब्बो श्रोता संगवारी मन ला श्रोता दिवस के गाड़ा गाड़ा बधाई देत हंव। इसी विचार के साथ मैं रोशन लाल देवांगन समस्त आकाशवाणी परिवार ला तहे दिल से धन्यवाद देवत हंव।